आकाशवाणी के रायपुर केंद्र से बोल रहे हैं। लीजिए सुनिए छत्तीसगढ़ी में समन्वित साहित्यिक कार्यक्रम मोर भुइयां। इसमें आज हमर संस्कृति हमर कलाकार क्रम में लोक गायक श्री शैलजीत साहू ले श्याम वर्मा के गोठ बात सुनिए। प्रस्तुतकर्ता हैं समीर शुक्ल। कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। मधुबन के पुरवा हे, हिरदे ला मारे बान रे, मधुबन के पुरवा हे। मधुबन के पुरवा हे, हिरदे ला मारे बान रे, मधुबन के पुरवा हे। मधुबन के पुरवा हे, हिरदे ला मारे बान रे, मधुबन के पुरवा हे। मधुबन के पुरवा हे, हिरदे ला मारे बान रे, मधुबन के पुरवा हे। संगवारी हो, हमर एक क्रम होथे हमर संस्कृति, हमर कलाकार। येमा हमन हमर अंचल के लोक कला ले जुड़े संगवारी मन से गोठ बात करवाथन। आज हमर पहुना हे लोक गायक श्री शैलजीत साहू। तो साहू जी, ये कार्यक्रम में हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। बहुत बहुत धन्यवाद। साहू जी, आप मन ये बतावव कि आप मन नकुल जायसवाल जी के पार्टी में गावत रहे हो, कतेक दिन हो गए आप मन ला कार्यक्रम देवत? कम से कम 25-30 साल हो गए। 18 साल की उम्र से गात हूँ रेडियो में। ये कोन सन के बात ए जब आप मन गाना गाए ले सीखे हो? याद तो नहीं है, लेकिन हाँ, 18 साल से भैया संग जुड़े रहे हैं। जी, जी, जी। नकुल जायसवाल जी करा। हाँ। आप मन गाना गाए के संगे संग हारमोनियम घलो बजात हव अउ संगीत देत हव, तो ये का कइसे ढंग ले आप मन करत? वो सबसे पहले आदर्श मोर खुमान साव जी रहिस हे। जी, जी। गायकी में केदार यादव। बाकी ओकर बाद फिर नकुल भैया के मोला सानिध्य मिलिस हे, अउ ओकर हिसाब से मैं गायकी गावत हूँ। मोर बर गीत भी बहुत लिखे हुआ, अउ ओकरेच गीत ह बजथे आकाशवाणी रायपुर में। तो आप मन केदार यादव जी ला बताए, वो खुमान लाल साव जी ला बताए। जी। एकर मन संग आप मन कुछ ज्ञान प्राप्त करे हव? हाँ, खुमान साव जी से कुछ प्रशिक्षण ले हव, अउ ओकर बाद केदार यादव जी ह तीन बार मोर पीठ ल थपथपाए रहिस कबीर स्टूडियो में कि कबीर बाबा के भजन गावत हस बेटा, बहुत अच्छा बात है। 1:30 बजे रात के आगे वो ह, अउ मोर पीठ ल थपथपाइस। मैं आज तक जेन काम ल नहीं करे, तेन काम ल ते करे हस, अउ कबीर साहब के भजन गावत हस, बहुत बहुत धन्यवाद। साहू जी, हमन आपसे ये जानना चाहिन कि आप मन रहने वाला कहाँ के अव अउ आपके जन्म ह कोन सन में होइस? कोन सन में होइस? हाँ, 1967 के मोर जन्म है, ग्राम दतान, पलारी विकास खंड में, बलौदाबाजार जिला। जी, जी। हाँ, यहाँ अउ सर। जैसन कि आप मन बतायो कि खुमान इन दोनों ला गुरु माने, अउ आप मन बतायो कि आपके दादाजी ह निर्गुणी भजन गावत रहिस हे, उहू आपके प्रथम गुरु ए, तो का कइसे ढंग ले आप मन उखर से सीखे हो? बहुत अकन भजन कलेक्शन करे हव बाबा जी के, अउ मोर जो डोकरी दाई रहिस हे, जेन एक टाइम में गीत चलत रहिस हे एक टाइम में, जी, जी। आकाशवाणी रायपुर से। तो दाई ह बताइस मोला कि ये है चिकारा अउ तबला, जी। कनिहा म बांधे वाला। हाँ, हाँ। तो वो जमाना के गीत हे, अउ मैं ह नानचक रहेंव त सुने रहेंव, तब जब मोर स्वर परीक्षण होइस पहली, जी, जी, जी। तो दाई वो गीत मतलब बता के हमें। ये है कोन सन के बात ए, आपके स्वर परीक्षण हो रहिस तेन ह? याद तो नहीं सर। तो दाई बताइस, छेरी के मर गे अटरा पटोरबा, अउ सावन में सावा फूले भादो म कांसी, ये सब गीत मन ला बताइस हो। जी, जी, हाँ। हाँ। साहू जी, जैसन कि आप मन बताए कि दादा अउ दादी ले आप मन सीखे हो, तो हम आपसे ये जानना चाहेन कि ओ पइत कौन से भजन ए जेला आप मन गावत रहे हो, हमर संगवारी मन ला गा के सुनाओ। एक ठो कबीर साहेब के भजन गावत हँव। मोर जनम जनम के साथी हो गुरु, तोला बिसरँव नहीं दिन राती। मोर जनम जनम के साथी हो गुरु, तोला बिसरँव नहीं दिन राती। पल पल गुरु के चरण निहारँव, चरण पखारँव भाई। तोला बिसरँव नहीं गुरु राती हो, गुरु तोला बिसरँव नहीं दिन राती। मोर जनम जनम के साथी हो गुरु, तोला बिसरँव नहीं दिन राती। वाह, वाह, बहुत सुघर भजन आप मन सुनाए, अउ आप मन ये भी बताए कि एला आप मन दादाजी के पास ले ग्रहण करे। अउ साहू जी, पहिली के बेरा म निर्गुणी भजन हमर जुन्ना सियान मन गावय, जेमा कबीरदास, ब्रह्मानंद जैसन बहुत पुराना संत मन के रचना ला गावय। जैसन कि बताए कि आपके जब आकाशवाणी आना होइस, आप मन ऑडिशन कराए, तो का गाना हे जेन ला आप मन आकाशवाणी रायपुर ले पहली घांव गाए? ओही छेरी के मर गे अटरवा पटरवा। सावन में सावा फूले, भादो में कांसी, पिंजरा ले मैना बोले, मन हे उदासी, लहर बुंदिया, लहर बुंदिया। सावन में सावा फूले, भादो में कांसी, सावन में सावा फूले, भादो में कांसी, पिंजरा ले सुआ बोले, मन हे उदासी, लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया, घुंघरू बलम तोला झुलैया, लहर बुंदिया, घुंघरू बलम तोला झुलैया। सावन में सावा फूले, भादो में कांसी, सावन में सावा फूले, भादो में कांसी, पिंजरा ले सुआ बोले, मन हे उदासी, लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया, घुंघरू बलम तोला झुलैया, लहर बुंदिया, घुंघरू बलम तोला झुलैया। ऐसे कुछ है? जी, जी। ये गाना हा आज भी हमर आकाशवाणी ले बजत हे। साहू जी, जैसन कि आप मन बताए कि गीत ला लिख के नकुल जायसवाल जी आप मन ला देवय अउ आप मन संगीत में पिरोवा। अउ कोन कोन गीत हे जेला आप मन गाए हव, आप ला अच्छा लागथे? कोन बन में चिहुके रे चिरैया, कब झूम झूम गाए पुरवैया। हरियर कुर्ता वाला, पियर धोती वाला, लाली उरमाल वाला जवान, तोर काय लागे वो, तोर काय लागे ना। जब संगीत ले जुड़े दुनों कोई, तो का आप मन एके डहार के रहइया? हाँ, वो मोर गांव से तो 3-4 किलोमीटर दूर रहिसे। जी, जी, जी। और वो रायपुर में दूरसंचार केंद्र में रहिस। हाँ, हाँ। नकुल जी ह जब नौकरी में आगे तो आप मन रिहर्सल बर का कैसे करव? वो बुलावे भैया अपन घर में। जी, जी, जी। पहले रिहर्सल करो 3 दिन, उसके बाद अपन ला काम करना है। जब आप मन रिहर्सल में बैठव तो एकर धुन यानी संगीत कोन तैयार करे? भैया ह कंपोज करे गीत के, हाँ। लय बनावे और धुन भी बनावे, जी। और मोला वो ह ऐसे बजा के बतावे, तो मैं ह ऐसने बजावां का। जी, जी, जी। तो आपके ग्रुप में कतेक झन कलाकार रहिस हे, कोन कोन रहिस हे वो समय में? छह झन रहिस। पहली तो मैं रहेंव और मोर बचपन के मित्र पूरन लाल साहू जी, वो मोर आज तक सहयोग करत हे। जी। हाँ, मोर घुंघरू वादक रहिस हे। आज ओला ढोलक के प्रशिक्षण दे हंव और ढोलक बजाथे। नकुल भी ऐसे। साहू जी, ये बताओ कि एकर अलावा आप मन कोन कोन गाना गाए हव? एकाध गाना हमर संगवारी मन बर हो जाए। ए छानी लो छानी कुदरे बेंदरा, ए छानी लो छानी कुदरे बेंदरा, ममा के होवत बिहाव। गा चिकट बन मा। ये छानी ले छानी कूद रे बेंदरा, ये छानी ले छानी कूद रे बेंदरा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन। एला नकुल जायसवाल भी लिखे हे और एला बाल गीत में देहन हमन। जी, जी। बाल गीत में ज्यादा बजथे। जी, जी। शैलजीत जी, अतेक दिन होगे आप ला कार्यक्रम में जुड़े अउ आपके कार्यक्रम निरंतर चलत हे, तो हम आपसे ये जानना चाहेन कि आप मन के जोन कार्यक्रम निरंतर चलत हे, का उपलब्धि हे आपके कार्यक्रम के? अभी तो छत्तीसगढ़ी कार्यक्रम बंद करे हंव, एक ठो रखे रहे हंव, मोर मयारू माटी के नाम से, तो कुछ कलाकार मन के प्रॉब्लम पड़ गे, तब रामायण तक सीमित रहिथंव अब। अच्छा। हाँ, रामायण अउ भजन, कबीर भजन तक के। हाँ। साहू जी, आप मन हमर आकाशवाणी ले अब्बड़ अकन गीत गाए हव, अउ कौन-कौन से गीत गाए हव, जेला आप मन हमर सुनइया संगवारी मन ला गा के बतावा। संतो करि लेवा गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे गुरु नाम के। काहिन के तुर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तुर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहे के तोर खीला खूंटी हे, काहिन के तोर खीला खूंटी हे, काहे के छान छवाया हो। तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। वाह वाह, क्या गीत सुनाए हव साहू जी। जइसन कि एक पीड़ा कलाकार मन के होथे, जब पार्टी ह बिखर जथे, संस्था हे, वो छितिर बितिर हो जथे, दुखी हो जथे कलाकार मन। दुखी तो होए ल पड़िस हे, जी, जी। काबर लोक कला के सेवा के मौका तो अब खैर आकाशवाणी अउ दूरदर्शन के जरिए से मैं ह जैसे भी श्रोता मन ल सुनावत हूँ, अउ आप सबके कृपा हे, लेकिन मंची कार्यक्रम ज्यादा दिन तक के मैं नहीं दे पाया हूँ। आजकल कई झन कलाकार मन समझ नहीं पावय, मांग रहिथे तो सब चीज नहीं हो पावय। जी, जी। बहुत ज्यादा संचालक ला बहुत मुश्किल होथे। पलारी क्षेत्र में बहुत कलाकार हें, जैसे आपके गांव के आसपास बहुत झन कलाकार हें, जेन मन पारंपरिक ढंग से गाथें। और जैसन आप मन निर्गुणी के बात ले तो का है कि ओती एक धारा चलत रहिस हे, कबीर दास जी के मनइया बहुत झन रहिस हे। साहू जी, हमन आपसे ये भी जानना चाहत हन कि आप मन तो गावत हव, और जैसन कि बताए कि पार्टी ह टूट गे हे, लेकिन ये परंपरा ला आगू बढ़ाए बर आप मन अपन परिवार के कोन-कोन मन ला संगीत ले जोड़े हव, ये हमर सुनइया मन ला बताओ। नहीं, मोर लड़का हारमोनियम बजाथे, गाथे। जी, जी, जी। भाई भी हारमोनियम बजाथे, गाथे। और मोर भतीजा भी गाथे। हमन चार झन हारमोनियम वादक। अच्छा, और बाबूजी तबला वादक। अरे वाह, वाह। पूरा संगीत के माहौल है। हाँ, हाँ। हाँ। यानी कि आप मन के जो संगीत है, व्यर्थ नहीं जाए। यानी घर में सबो बजैया गवैया। सब व्यवस्था कर दे ओकर मन बर, जाओ भाई, अब तुम लोग आगे बढ़ो। अच्छा, अच्छा, जी, जी। हाँ। ये बहुत अच्छा बात है, नहीं तो का होथे कि कला ह, जब कलाकार रहिथे तब तक तो ठीक रहिथे, ओकर जाए के बाद कला सिमट घलो जाथे। आपके घर में अतेक झन गवैया बजैया। चार झन हारमोनियम वाला। जी, जी, जी। शैलजीत जी, आप मन संगीत के क्षेत्र ले बहुत पहिली ले जुड़े हव, अउ आज हमन देखथन कि जउन पारंपरिक गीत हे, जुन्ना गीत हे, वो ह नंदावत जात हे। अभी जउन संगीत में फुहड़ता देखे ले मिलथे, अउ येला सुन के आप मन के मन में का विचार आथे, ये संबंध म आप मन का सोचथव? गायक भाई मन से निवेदन करहूँ, जहाँ तक हो सके हमर लोक परंपरा ल बना के रखे, लोक संगीत ल जीवित रखे, यही मोर ज्यादा आस है। कभी-कभी कोई बीच में आइस हे ते मन ह, अब उंकर मन के कोई अस्तित्व नहीं है, और जोन चलत है तेन चलत है। आज भी चंदैनी गोंदा के गीत ह छा गे है। वो केदार यादव के गीत ल भी आज भी आज के युवा मन पसंद करथे। ममता चंद्राकर दीदी के गीत, वो तो फिर लोक गायिका छे, वो जी, जी, सारी मतलब सहेजे बर इहू कलाकार मन के बहुत, बहुत, बहुत मिथले से ममता। तो आपके मन में का आथे? मोला ऐसे लगिस हे कुछ समय चलिस हे, लेकिन जब यहाँ पिक्चर बने के शुरू होइस छत्तीसगढ़ी फिल्म के, तेन जगह ले गीत संगीत के थोड़ा रंग ढंग सुधरिस, तैसे लगथे मोला। बढ़िया बढ़िया गायक मन। आप मन, साहू जी, वो समय जब आप नकुल जायसवाल जी के संग में रहत रहे हो, तो वो समय आप मन हमर प्रदेश ले बाहिर कहाँ-कहाँ कार्यक्रम दे हव, एला हमर संगवारी मन ल बताओ। अब मैं ह भजन कार्यक्रम में वो ज्यादा दूरिहा त नहीं गया हूँ, पर छत्तीसगढ़ में ही घूमे हूँ। हाँ, एती ओती कोनो डहर लग जाए तो। और ये पार्टी ल लेके वो बाहर जाना नहीं होइस? नहीं, अवसर नहीं मिलिस। जैसे कि दादा दादी के बाद आप मन बताए दू झन गुरु के नाम, जैसन कि हम बात करें खुमान लाल साव जी अउ केदार यादव जी के बात ले ली, तो उखर मन ले आप मन का का सीखे ह, एला हमर सुनइया मन ला बताओ। उनकर सब म्यूजिक मन ला बजाए के कोशिश करें, अउ आज भी जतका चंदैनी गोंदा गीत है, ओकर पैरोडी बनाए हो रामायण गीत, उही ल गाथों, केदार के भी ल गाथों, अउ अच्छा कलाकार के भी गा देथों। यानी आप मन जौन म्यूजिक कंपोजिंग करथव अउ जौन हारमोनियम बजाए के आप मन सीखे हव, तो आपके गुरु खुमान लाल साव जी हर। का बारीकी बतावा, ये तो हमर संगवारी मन ला बतावा। अब वो हा सर जी के बातें अलग है भाई, ओकर बारे में काय समीक्षा करूं मैं। हाँ, बतात रहिस, सबो चीज ला बतात रहिस हे, लेकिन एक चीज है, मैं बहुत हारमोनियम सुने हूँ, काफी हारमोनियम सुने हूँ। वो रमजान शाह जी के, आशिक अली खां के, और ये सब बहुत हारमोनियम के मैं थोड़ा सा अपन दिल में विचारे हूँ और अध्ययन करे हूँ ओकर, लेकिन खुमान साव जी के जो हारमोनियम ओकर अंदाज में बजाता हूँ, वो काफी अच्छा लगता। शैलजीत जी, जैसन हमन बात करत हन संगीत के बारे में, तो अभी जौन नवा लइका हैं, नवा लइका मन गावत हैं, तो उहू मन ला आपसे या वो कोनो जुन्ना कलाकार है, ओकर मन से सीखना चाही, का विचार है आपके? बिल्कुल, हमर धरोहर है जेन, तेकर बदौलत हम चलबो, तब आज कहीं हम श्रोता ल खुश कर सकथन और कुछ कर सकथन जिंदगी में, और आनंद भी मिलथे। जी, जी। अच्छा चीज ल गाए में, अच्छा चीज बजाए में। अब भले कतको गावत बजावत है, और मतलब कहीं नहीं कहा भाई मैं है। जी, जी। तो साहू जी, अब याद आ गिस होहय तो हमन आपसे जानना चाहत हन कि आप मन आकाशवाणी में स्वर परीक्षण कोन सन में दिलाए हव? 1989 से रिकॉर्डिंग होय, अब याद आइस मोला। जी, जी। 89 ले आवत। 89 से। जी, जी, जी। लगातार चलते। 1989 ले आप मन के आकाशवाणी आगमन होइस। ओ समय जब आप मन गाना गावा तो का कंपोजिंग आपे मन करव कि? हाँ, मैं हारमोनियम बजाऊँ, नकुल जायसवाल भैया ह सारी गीत तैयार करे। जी, जी, जी। छह ठो गाना देना रहे, सबो गीत ल उही तैयार करे। जी। साहू जी, जैसन बताए कि आप मन खुमान लाल साहू जी ला गुरु मानथव अउ आप मन सुगम संगीत अउ जोन लोक संगीत ला आधार मान के चलत हव, दोनों के बीच में आपो मन गाना गाथव, ये बात ला आप मन बताए हव। अउ आप मन इहू बताए हव कि फिल्म के आए ले हमर आंचलिक गीत में सुधार आ गे हे। तो हम आपसे ये भी जानना चाहिन कि आप मन एकाठो फिल्म विल्म में घलो काम करे हो कि नहीं करे? नहीं, मोला तो मौके नहीं मिले सर। हाँ, लेकिन सुगम पुट में ही गाना तैयार करता हूँ मैं, और लोक संगीत ला लेके। जी हाँ जी। दोनों मिक्स करके। जी, जी, जी। तो वो ज्यादा मधुरता आ जाथे। जैसे चंदैनी गोंदा के हर गीत में सुगम संगीत और लोक संगीत के मिक्स है। जी, जी। साहू जी, आप मन तो अतेकन गीत गाए हो, तो हमरो संगवारी मन गीत सुनना चाहत हे, कौन से गीत आप मन सुनावत हो? इहाँ चलत हे बसंती पुरवैया, मोर जोड़ी गे हे परदेस, काकर तीर लिखावंव मैं चिट्ठिया। ये सावित्री कहार के साथ आप मन गाए। हाँ, हाँ, हाँ। तो ये गीत ला लिखे कौन है? नकुल जसवाल भी लिखे। अच्छा, अच्छा। शैलजीत जी, आप मन तो बहुत अकन गीत गाए हो। बेरा बेरा में हमर इहाँ एक ठो गीत चलथे, भैया गा डोंगहार। तो ये गीत ला हमू सुनना चाहत हन, गुनगुना के सुनाओ। वो गीत है राम केवट के संवाद है। भगवान रामचंद्र जी नदी किनारे खड़े रहिसे, मैं कल्पना करके गीत ला बनाए हूँ। तो ये गीत ला गुनगुनात हूँ थोड़ा सा, और जो भी त्रुटि होही श्रोता मन से क्षमा चाहत हूँ। ए गा डोंगहार भैया, ए गा डोंगहार भैया, ए गा डोंगहार भैया, ए गा डोंगहार। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीर में तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीर मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीर मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीर मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीर मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। मैं समझेंव आध्यात्मिक गीत भी गाना चाहिए। जी, जी। लोक संगीत के अलावा। कतको झन, कई प्रकार के श्रोता है, लोक संगीत सुनथे, कई भजन सुनथे। जी। तो भैया जी ह मुखड़ा ल मैं बनाए हूँ। और भैया मोर नकुल जायसवाल भैया बाकी अंतरा लिखिस। जी, जी, जी। यानी दोनों मिलके जब बैठो, हाँ, तो ऐसे धुन तैयार होय। हाँ, एकर लय ल मैं ही बनाए रहेंव। ओला बताएंव फिर, जैसे जैसे लय में गीत लिखना है भैया, हाँ, हाँ। ऐसे गीत तो वो गाना लिखिस हे। जी, जी, जी। शैलजीत जी, 40 साल के आपके गायकी के लंबा सफर हे, अउ हमन यहू भी जानना चाहत हन कि अउ का चीज बच गे हे, जउन ला आप मन करना चाहत हव? अब संगीत के क्षेत्र में तो मैं ह रामायण अउ भजन तक सीमित हूँ। जहाँ तक लोग बाग ला, ओकर मनोरंजन, ओकर दिल ला खुश करे के कोशिश करथों, मंच में बैठथों त। जी, अउ का करना चाहत हो? काय करूँ भाई, अब उमर भी ज्यादा हो गे हे। जी। चलत हे इसने। हाँ, रामायण अउ कबीर भजन तक के, हाँ। साहू जी, एक आध ठो गीत हो जाए। एक बहुत पहली गिरवर दास मानिकपुरी जी के रचना गाए रहे हूँ, पर्यावरण के। छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। झन करो सुन्ना खेती खार जाम रैया के, झन करो सुन्ना खेती खार जाम रैया के, झन काटो रुखवा ये सिंगार हमर भुइयां के, झन काटो रुखवा ये सिंगार हमर भुइयां के। झूरे डारा चलो हरियाबो, झूरे डारा चलो हरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। छठ के बगरी मंच ला जुरियाबो, छठ के बगरी मंच ला जुरियाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो, सुनता के चलो बिरवा लगाबो। तो संगवारी हो, अभी हमन बात करत रहेन हमर अंचल के लोक गायक श्री शैलजीत साहू जी ले। अउ साहू जी मन कुछ अपन जीवन ले जुड़े गोठ बात करिन। तो शैलजीत जी, आप मन हमर स्टूडियो में आए अउ अतेक सुघर जानकारी देव, ये जानकारी खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म अभी आप मन हमर अंचल के लोक गायक श्री शैलजीत साहू ले गोठ बात सुनत रहेव। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला श्याम भाई के राम राम। मोर भुइयां। अभी आप सुन रहे थे छत्तीसगढ़ी में समन्वित इस साहित्यिक कार्यक्रम के अंतर्गत हमर संस्कृति, हमर कलाकार क्रम में लोक गायक श्री शैलजीत साहू ले श्याम वर्मा के गोठ बात। प्रस्तुत।